रिकॉर्डिंग बाय आजाद म्यूजिक स्टूडियो हंटरगंज। हमार देह बगोली जान तहारा भातार के होता बियाहवा भइल जाए मालवा जाता रुयार के छोड़ के होता बियाहवा भइल जाए मालवा जाता रुयार के छोड़ के तमार देह बगोली जान तहारा भातार के तमार देह बगोली जान तहारा भातार के होता बियाहवा भइल जाए मालवा जाता रुयार के छोड़ के तमार देह बगोली जान तहारा भातार के तमार देह बगोली जान तहारा भातार के तमार देह बगोली जान तहारा भातार के बचपन के प्यार गोरी पलवर में भुलाइलू पलवर में भुलाइलू बचपन के प्यार गोरी पलवर में भुलाइलू सोचले न रही कब ऐसन दिन देखाइबू जाके तू छौड़ी खुश ना रहबे अपन ससुरार गे जाके तू छौड़ी खुश ना रहबे अपन ससुरार गे तमार देह बगोली जान तहारा भातार के तमार देह बगोली जान तहारा भातार के तमार देह बगोली जान तहारा भातार के क्रिया किया के पगली काहे भूला गइलू गली काहे भूला गइलू क्रिया किया के पगली काहे भूला गइलू हमारा के छोड़ के पगली कहाँ चली गइलू लाभर वीरेंद्र के कैसे भूलैलू रंजन से शादी रचाइलू लाभर वकीला के कैसे भूलैलू अभिषेक के कहलू यार हो तमार देह बगोली जान तहारा भातार के तमार देह बगोली जान